संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बिहिनिया बेरा के राम राम। अउ बिहिनिया बेरा के शुरुआत होथे मोर पसीना वाला चेहरा ला देख के अउ घर लिपई से। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी। अउ संझाती के बेरा हे, अउ संझाती के बेरा म पहुना मन के आगमन। चेहरा दिखा तो दो। पसीना, इतना गर्मी है, 6 बजे से पसीना चालू हो जाता है। कैसे लग रहा है आपको? गर्मी लग रहा है, गर्मी। हाँ, गर्मी है संगवारी हो, अत्याचारी। तो काम ला कर। बिहिनिया के आप जम्मो झन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाय, करहा पसीना। तो बिहिनिया के शुरुआत होथे मोर सुंदर चेहरा ला देख। देख, सुंदर नहीं, पसीना वाला चेहरा ला देख के। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बिहिनिया बेरा के राम राम। अउ बिहिनिया बेरा के शुरुआत होथे मोर पसीना वाला चेहरा ला देख के अउ घर लिपई से। काबर कि उवत अंगना बटोरे, बुड़त दिन देस, तिहाँ रामचंद्र प्रभु देस कथे। उसने हमर दाई कहाय, हमर ये डायलॉग जो, मतलब डायलॉग, कहावत या कोई भी स्तुति बोले हे, सो ढंग से समझ नहीं सकत। उवत अंगना बटोरे, बुड़त दिन देस, तिहाँ रामचंद्र प्रभु देस कथे। उसने कथे भाई। अच्छा। दादी ल पूछ, दादी अच्छा जानही। ओ, जानही, हाँ, जान सकथे। जैसे कोन कोन ला घर लीपे बर अच्छा लगथे, ते मन बताओ कमेंट करे बर, कमेंट करके। जल्दी जल्दी बुता करबो, तहन कॉलेज जाबो संगवारी हो। आज लास्ट हरे मॉडल एग्जाम के, ओकर बाद सीधा मेन एग्जाम। कब हे जी मेन एग्जाम तो? मेन एग्जाम है 29 से। 29 तारीख। अब मेन एग्जाम में मोर खतरा पढ़े लाग। मॉडल ला तिसने निकाल रहा था। चलत हे। मोर दिमाग खराब हो गे, फोकट ले जैसे हो गे। कैसे, खट्टा है? खट्टा है करहा। अकेला अकेला खाथस वो, लोग लइका ल बांट बिराज के खा देते हैं। नहीं खाबो, हम तो लाहन त खाबो च नहीं। तो ला त ती वो खाबे। तो हमन खा ए, नहीं तू चला। आज बस खा ले, चला बिना बरस के चला। हाँ, हाँ भाजी। ओकर बेटा ला आथे नहीं, अक्कर पथरा में लगल लगे। त निकलथस कैसे रे? बने कूद के। वो तो जब ड्राम में नीचे से निकल जाता। चुंदी ल देख छी भी कनवी के। चुंदी ल भी नहीं सपाट। नहीं कोरे दादा, ये लइका कैसे हावे ना, या कोरू कबे ते में नहीं कोरे। वो झुपथे वो हर रात कन परे तीन सन। टोनही है। एलन खाया मारे। मैं नहीं ले दादा, अब आमा च नहीं ले मैं। काबर आमा नहीं लेस वो? देख ना गा, कच्चा कच्चा दे दे। ये पक्का है, मीठा है? ये मीठा है। है ना? वो नाना दे दे। निखा खट्टा है। मखा। खट्टा है। तो संगवारी हो, दादी के स्वास्थ्य थोड़ा ठीक नहीं थे, कैसे नहीं खात हो। ना, चालू हो गई। के बजे के उठ जा रथो तुम? आज तो बिहनिया बेरा हो गई। मैं जाकर सूत गेंव, गोबर बिने जाहूँ कहिके झउहा ल खोजेंव, नहीं मिलिस मोला। नहीं मिलिस तान ढेर असन लगिस तान फेर सूत गेंव। ते 6 बजे उठे हूँ। ते 1:30 बजे उठ जाथस का हो? उठ जाथन तो बतात का ना, सुनत काला हे। त घड़ी ला त देखथस नहीं अब। घड़ी ला त देखते नहीं। अब कतका घड़ी भी हे? मैं का जानूँ? कोन लाय? वो टिकावन के ताय। टिकावन में घड़ी आय? ट्रे खोजत रहे, ट्रे खोजत खोजत घड़ी। दू ठन आहे, एक ठो बड़े वाले आहे। एक ठन अउ हे। त ओला हमर रूम में रखबो। कैसे मैडम? हाँ। वो है ना, सफेद है करके ही लगा। हमर घर हम धूल बैठ जाही। नहीं त हमर घर, प्लास्टर वाले में बने। हमर घर में, हाँ। रूम में। टाइम में। आई? उठी टाइम में। कौन हा? रूम में रहो। नहीं उठे। वो तो उठावे तब हो। उठावे तब हो, हूँ, हूँ कहा, कहा तब नहीं। उठ जाहूँ गा, अभी का काम धाम नहीं करत ना, काम करहूँ ना त मैं खुद नींद खुल जाथे। हाँ, खुल जाथे। त काम के टेंशन रथे, अभी का हे? काली पर मेरा टेंशन रही, काली उठी 3 बजे। अभी कब के काम में जाहूँ, काम में जाहूँ। कर्जा छूटना हे अभी। अरे अभी मेरे लेगत नाना थे, कौन ले भी नानी? लेगइया ना नहीं आहा बे। आज भर हो। आज बन, अभी तो मॉडल चलत हो, रियल वाला बच्चे अभी पेपर हे। ऐसने टेस्ट हरे। अभी असली वाला पेपर बचे हे, जैसे त्रैमासिक, अर्धवार्षिक अउ वार्षिक होथे नहीं, इसने अभी हमें तो काम नहीं कर सके। ये पढ़ाई नहीं होवत हे, कर मालूम हे। त ते कमाए कर। हैं? ते कमाए कर। पढ़ाई नहीं हो, पढ़न दे कर। ध्यान से देखिए इस मानस को, सुबह सुबह बिना बरस के गा देती है आमा। रे, तोरे असन नी खान हम बिना बरस के, ते बिना बरस के खासे, भात ला खा रे सते दतोन खासे हस। वो तो धोखा से हो जाथे ना। हाँ, धोखा से हो जाई हम। देख, तोर दांत में खैरी लग गई हो दे। चलो होती। देख तो दे, मंजन के कमाल। हाँ हो, मंजन घसथन। ये आदमी मन ला कतको समझा, मंजन मत घसो कहिके। गोला बंधाथे कथे पेट में। बंधान दे। ए, पैसा तोरे बर्बाद होही। एला देखनी खाओ, नहीं खाओ। बड़े जन गोहिल। अपने बैठ गए। हाथ ला भी नहीं धोए ना। छे। पूरा हो गया आमा खाए के। और देखो, मार दे बाजार। चल, हाँ, फिर नहीं मिले वहाँ। अब यही कर, अगेस घर रांधहूँ। हाँ, खाते ही रहे। अगेस घर रांधहूँ, कुमुद। ओकर दाई घर के आमा पक गए हे। मीठा हे वो, निधु? कतका मीठा हे? अरे चालू कर, चालू कर, कैसे काटो, एकदम ढेर ढेर काटो। तो हमन जावत हन पानी भरे बर, काबर कि गर्मी के समय ना जी। गर्मी के समय पानी भरे ले एकर सेती जाथन, पानी के कमी नहीं है, लेकिन ए मन हे ते मन हा एहे नहीं पिए ना, का कथे, बोर वाला पानी जो आथे ना गांव वाला, ओला नहीं पिए, त पिए बर हमन हा लाथन पानी संगवारी। ओदे टंकी का आथे, अब के साल से साफ है, के साल। दूसरा मन पी डरथे लेकिन। नहीं जी, ओम तबीयत खराब होए चांसेस 100% होथे। हाँ। बहुत कम पीथों मैं पानी न जी। त संगवारी हो, देखो, एदे गुंडी मन ला धर के थोकन दूर जाए लगथे, लेकिन अच्छा निकलथे पानी ह, कि हमन उही बरी में जाथन। पहली बार जात हूँ आज होटल लेके। सही। ओ वाला में तो उठा। घर तीर के मोड़ तो। अरे वाह। ये इसने बनाना है ना? त संगवारी हो, हमन जात हन पानी भरे बर, एकरो अलग आनंद हे, एकदम गाँव वाले जीवन। गए फिर 40,000 गए। पानी वाले। पानी वाले। ऐसे, ऐसे, ये देख, देख, ऐसे, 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 हाथ, रुक जा, ऐसे नहीं, ऐसे। ये रिंगो। हाँ। देखो, रैंप वॉक। पानी नहीं निकलत यार अच्छा से, रुक जा, अभी पानी। चलो भांची। तो अइसन करे हो तो बचपन के कौन कौन चीज याद हे, बताओ। वो नहीं करो ऐसा? नहीं करो। एकदम देख, पानी आ गया फट। हमन ऐसे मुंह में डालकर जानते हो। हमन इसमें गोटी डाल। कहाँ गोटी है? हाँ? उसमें गोटी है ना, पानी भर के आए, कहाँ ना। अब एला का कथे फिर बताओ, एला का कथे फिर बताओ। ये का चीज हरे? कैक्टस। ये चोनाथ। जगत मन के आमा टोरबो चल। संगवारी हो, बोरिंग के एक अपन अलग आनंद हवय, मतलब मजा आथे, लेकिन सजा घलो आथे जब बोरिंग कड़ा हो जाथे, लेकिन ये बढ़िया हे। हमर जो घर तीर के बोरिंग हे, वो बहुत ज्यादा कड़ा हे। अभी चालू कर। नहीं, ये में कुछ नहीं है। शायद कोई नहीं है कर दी सभी। हाँ, सब में धो दे। अबे कहाँ रे? तरिया? तरिया रही ते खदान बन गया। दिखा, खदान ला दिखा। खदान? एला टेकाहूँ ना। जमा जी, तहूँ छोड़ के आए थे। नहीं, अरे? हैं? पटक डर? छी। चल ना जी, अब्बड़ दूरिहा हे, एक ठन लेगे लागना। हाँ। चल। चलो। संगवारी हो, बहुत ज्यादा दूरी के कारण देखो, अभी पानी भरे लागत हे, काबर कि ना दूरी बहुत ज्यादा हे। और प्लस सुबह कन नहीं भरन ना पानी, शाम शाम कन भरथन, ओकर बाद ओला 2 दिन ले पीथन। 2 दिन ले नहीं, पूरा 1 दिन ले पीथन, एक वाला देखो। आज शाम कन भरत हन, त सीधा काली शाम कन भरने वाला। त जेती पानी के कमी हे ना संगवारी हो, ओमन पानी के मोल जानथे। अउ हमर मतलब ओती टोला घाट साइड बोर भक्कम चलत रहे, त जतना बेर पानी, ओतना बेर पानी मतलब उलात देवन एकदम। खेती। त वही चीज थोड़ा सा खलथे। ये गाड़ी अतना हमर गाड़ी हैंडल नहीं कर पाही। ओ, ये मोर भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं अपन आप मन के अमित सोनी। तो हम लोग केवल दिखाने के लिए वीडियो बनाते हैं, आपको खिलाने के लिए नहीं, पिलाने के लिए नहीं। तो हमारे गांव का मार्केट है और मार्केट में सबो संगवारी मिले, मस्त मजा लेते हैं। एक नंबर। मजा आ गया। बड़ खुशी के दिन आय। बेचारा भूपेन भाई मोर बड़ दिन के बलात रहिस हे, मोर गौना होय, एक आध दिन आ जाते पहुना कहिके। तो समय निकाल के आज एती तेती भूपेन भाई से मिलना हे करके अलकरहा हवा गरेर में, हवा तूफान में आए लग गे। देखत हो, थोड़ा करिया टाइप के दिखत हो, बने चमकत रहे होगा, आँखी कमजोर बाढ़ जाए आदमी देखे ते। तो ये दे हमर राकेश भाई सना हन, राकेश भाई डहार थोड़ा लेगा होगा। अरे, ये साउथ इंडियन मूवी के विलन टाइप लगा थे। नहीं, नहीं, नहीं। तो अभी दाढ़ी छोटे छे ना, कुछ दिन में बाढ़ ही तब। बाढ़थे तब खतरनाक लगथे। पूरा एकदम साउथ इंडियन कलाकार दिखूं मैं, हाँ। जी। हालांकि छोटे मोटे आदमी हूँ, लेकिन गुंडा बने के एकदम शौक है, एकदम दिल से। साउथ इंडिया वाले मस्त। स्वास्तिक स्टूडियो के मालिक ही है। अरे। तो मैं वो दिन वीडियो बनाए रहूँ, कोई कुछ संपर्क करहू तो बताहू भाई, बिल्कुल अपना रिकॉर्डिंग करवाना है तो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल स्वागत है, सबके स्वागत है एकदम। जैसे आहू अंजोरा म ना, तुरंत उठा लेबो आप ला। जी, देख, गलत नहीं समझना है। तुरंत उठा लेबो के मतलब का गा? मतलब कि रिसीव कर लेबो। तुरंत आप ला रिसीव कर लेबो। बेचारा अंग्रेजी ज्यादा स्ट्रांग है ना गा, थोड़ा गा, ओकर सेती नहीं बोलिस हे। और हमर दिनेश भाई उर्फ दाऊ, हमर दिरी गाँव दाऊ है मन। शर्मीला किस्म के लइका है गा। पहली बार मोर मोबाइल में आए शायद, है ना जी? हाँ, पहली बार मोर ब्लॉग में आए। भाई मन गाँव खर भाई। आज तो बाजार है ना? हाँ, तो बाजार घुमाए बर आए। आज बुधवार, हर बुधवार लगता है। बुधवार ना बिरेझर भांठा के, हमर गाँव शनिवार। जो भांठा है ना, वहाँ के बाजार होते हैं और शनिवार हमर दिरी के। काहे अंदर में गरम थी कि ना मैडम, हम बाहर में जुगाड़ लगा। नहीं लगे, मतलब दूसरे गाँव और हो गए। का साग हे जी मैडम? का साग हे? देख, कुकरी बनाथे कहात। बरबट्टी की बरबट्टी। अरे मोर कान बजत हे यार। अरे भाई, हमन वेजिटेरियन आदमी गा, का हे, कई कई चीज ला आलू ला अंडा समझ के खाथन, कटहर ला कुकरी समझ के खाथन गा। हाँ, गलत बोल देते। सोयाबीन बरी कुकरी अउ कटहर सीधा बड़े में जाथे। हाँ। सौर शक्तिमान। हाँ। तो सही में नहीं चले? नहीं भाई। अरे भैया। नहीं, ये देखा यहाँ का, तुम्हारे यहाँ के तो जाना था। नहीं, मोर से नहीं चले। तुम्हारे यहाँ बिल्कुल जीरो चले। नहीं, घर में चलथे। हाँ? मोर नहीं चले, मोर नहीं चले, मैडम नहीं खाए, मैं नहीं खाऊँ। दादी कोती चलत हे जी, ठीक है, ठाक है। मंजन का गोठिया पर ही, गोठिया पर ही फिर पूरा। दाई सन तको आपके इंट्रोड्यूस कराते हैं, लेकिन अभी का है, संझा के बेरा में लिपस्टिक लगा है, तो थोड़ा गोठ बात नहीं होवत। लिपस्टिक लगे भाई। ते कैसे छुट्टी है आज? परमानेंट।